ए दे संगवारी हो, मैं ह गे रहेंव तखतपुर, त तखतपुर ले मैं ह लाए हंव साग सब्जी, सेमी लाए हंव, सेमी, टमाटर अउ मटर हे संगवारी हो, पालक भाजी अउ गोभी अउ धनिया मिर्चा लेके आए हंव। अभी थोड़ा सस्ता चलत हे, तो पता नहीं का बनही, थोड़ा सस्ता हे संगवारी हो साग सब्जी मन ह। अउ ये देखा फोन आहे एखर दीदी अउ बहन के, ते फोन म गोठियावत हे संगवारी हो। जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं गे रहें मॉर्निंग वॉक म, गोला उला फेंकत रहेन, है ना संगवारी हो, त मजा आत रहिस हे। त आए म थोड़ा से टाइम हो गिस हे, 8 बज गिस हे घर आत ले, अउ ज़्यादा दूरी हे नहीं, अपन घर के पीछे जन मैदान हे ना, वही मेर रहेन संगवारी हो, मैदाने म अपन प्रैक्टिस करत रहेन, ओखर बाद तहल थोड़ा क्रिकेट के प्रैक्टिस करे हन। त संगवारी हो, हमन आज जाने वाला हन चकरभाठा, है ना, बिलासपुर पहली जाबो, अउ अपन मितान मन घर भी जाहूँ मैं ह, बजरंग यादव मन घर, है ना। त पहले अपन मितान मन घर जाहूँ, ओखर बाद दीदी मन घर, ओखर बाद फिर हमन जाबो चकरभाठा संगवारी हो, है ना। त उहाँ का चीज़ बर जात हन, ए आप मन ला बाद में बताहूँ मैं ह, ठीक है संगवारी हो। त चला चलथन, नानू का करत हे देखथन संगवारी हो। ए दे संगवारी हो, कल मैं लाए रहें गोभी अउ मटर, तेखर सब्जी बनात हे नानू ह, है ना। अउ हमन ह कहीं जाने वाला हन, त कहाँ जाबो, रुका, थोड़ा देर बाद पता चल जाही आप मन ला कि कहाँ जाबो। बढ़िया लेकिन लगत हे ना, ठंडा के दिन म काहे मटर निकलथे, अउ मिलना चाहिए, है ना। अब त काबर अइसन हाँसत हस, हैं? काबर हाँसत हस? अभी रोटी भर बनत हे। ए बाबू आगे पेपर पढ़त रहिस हे। ए दे मटर ला पहिली भूनत हे, अउ आलू। ए गोभी भून के निकाला। अब आलू हे। हाँ, त गोभी आलू लेके में नहीं भूनते पागल, तैं ह जानथस कुछ। मैं तो बता फदका नहीं वो, मोर असन नहीं आए तुमन ला बनाए ला। लेवा चल ठीक है, तुही मन बनावा। हाँ, सबके अपन खाए के मन। अलग-अलग बनाए के तो। पेट में जाना चाहिए बस। ताजा ताजा साग देखबे ना बाजार म, त आँखी नाचथे, है ना? अब आज हमर गांव के बाजार भी हरे वैसे। तो 40 रुपया किलो टमाटर हवय अभी। तो गोभी है? गोभी 20 रुपया। 80 रुपया किलो है मटर। मैं आगे हँव संगवारी हो बारी म, है ना, इमन म भी पानी डालिस हवय। ये दे आलू वाला म तक पानी डालिस हे अम्मा बाबू मिल के बिहनिया ले, है ना, मोर घूमे के आए से पहिली मन ह डाल डरे हे पानी, उहू म डाल डरे हे, अउ उहू म दूनों म संगवारी हो पानी डाल दिए हे, है ना, अउ उहू म डाल दिए हे पानी। चला मैं मेथी ल देखात हँव आप मन ला, छोटे छोटे निकल गे हे मेथी ह संगवारी हो। ये देखा, ये दे संगवारी हो, देखा छोटे छोटे पीकी फेंक दिए हे। ये बड़े होही अभी, पूरा हो गए हे, निकल गए हे संगवारी हो छोटे छोटे मेथी मन ह। ये दे धनिया अभी टाइम हे, धनिया ह नहीं निकले हे, वो थोड़ा लेट म निकलथे संगवारी हो। अउ बिही तो अभी फरे नहीं हे, है ना, बेंदरा मन के मारे नहीं बाँचे संगवारी हो। अउ ये जामुन ह तो कब के हे, फरे नहीं साले ला, लेकिन ठीक हे, कम से कम छाँव अउ हवा देवत हे, फल नहीं देथे त कोई बात नहीं। अउ ये आमा के भी हे, लेकिन उहू ह नहीं फरे, बस एक अकलौता हवय बिही ह, के ही बस ह फरथे। बारी ला साफ करे म अउ खने म टाइम लगिस हे संगवारी हो, मतलब मेहनत है ना, त मेहनत करबे तभे तो फल मिलही ओखर, अच्छा से फल पाबो, है ना। अम्मा कहाँ गए नानू? हाँ? बाड़ी। बारी में गए हे? नहीं, नहीं। बारी ल तो मैं अभी आत हँव। वो ते लीपे बर। बाहर में हे छरा छिटका दे बर गे हे। त चला देखथन बाहिर में, है ना। ला तोप के रखे रहिस हे, कोनो ले गए मत कहिके अम्मा ह। सूरज ह लेग जाथे। सूरज ह लेग जाथे। हाँ। तो ये गली ला छरा छिटका दिही। ओ दे, ओ लइका गिर गे रे। उदबिदहा त हे टूरा ह। त एप्लीकेशन लिखे हे बाबू ह, अपन एप्लीकेशन लिखे हे, आज छुट्टी में रही, है ना? त ये ओला अच्छे से मिलावत हे, छरा छिटका दिही। त मैं ह आ जाथंव संगवारी हो एप्लीकेशन ला छोड़ के, है ना? त चला गाँव थोड़ा घुमाहूँ आप मन ला। त ये देखा संगवारी हो, मैं निकल गे हंव घर ले, है ना? चला मोर साथ, सवेरे सवेरे के नज़ारा देखा। लइका मन एहा दे का खेलत हे, गेंद खेलत हे, गेंद। अउ ये हरे संगवारी हो स्वास्थ्य केंद्र, अब ये दे तालाब, है ना? ये देखा संगवारी हो तालाब ला। त कोन ठंडा के बेरा नहाही बता हमला हे तालाब म। लेकिन तालाब के खासियत हे, तुरंत नहाओ, निकल जा साहे ले, ठीक रहिथे। ये दे सुनील मन के घर, है ना? अउ दे मेन रोड। ये देखा संगवारी हो, नवा बनिस हे सड़क ह, है ना? डामरीकरण हो हे अभी, बहुत मजा आथे, लेकिन देखे में अच्छा लगत रहिस हे, बड़े हवय, चौड़ा रास्ता, है ना? मेन रोड हे, नेशनल हाईवे। ये हरे बजरंग मंदिर, जरहागांव, है ना? संगवारी हो, ये महामाया मंदिर, ये हरे महामाया मंदिर हे। अरे दादू, ये दे, एमा पार्टी होही आज। ये हरे संगवारी हो, सामुदायिक भवन, इहाँ आज पार्टी होही। ये हरे अपन जरहागांव के मेन मार्केट, है ना संगवारी हो? सब चीज उपलब्ध हे, हो जाथे इहाँ ले। देखा, ये हरे बाबा जी मिष्ठान भंडार रहिस ओ जगह। ये दे पुल के पार छतौना संगवारी हो। ये दे पुल हे, अब ए पार आएन तहाँ ले छतौना लग जाथे, छतौना ग्राम पंचायत। देखा, बढ़िया लाइट लगे हे ना, एक नंबर दिखथे जगह नाइट के। खैर, अभी तो स्टार्ट नहीं होहे लाइट मन ह जले बर, रात के नहीं जले, लेकिन अभी बनावत हे ना, फिर ओकर बाद जलही त अउ मस्त दिखही संगवारी हो। त एदे छरा छिटका लगावत हे गली ले, एदे एती ले अइसे। सेम खउराए दिखथे संगवारी हो, गोबर पानी पड़ जाथे त मस्त दिखथे, है ना। त मैं ह आगे हंव संगवारी हो देखे, है ना, छुट्टी आवेदन पत्र। त नानू ह सानत हे आटा, रोटी बनाबे, है ना जी? त ओला भुंजिया टाइप के बनात हस, सूखा। लेकिन लेकिन का? गोभी अच्छा से नहीं पका। त पक जही ना, ओला रहन दे आँच म। ओमा का हे? ओहो हो हो भाई साहब, खुशबू तो गजब हे। मजा आ गया। दिखाते एक आध ठी गोभी ले निकाल के ठीक है। रख दे प्लेट में। त ओमा का डाले हच नानू? धनिया पत्ती। त आटा म धनिया डाल दिए हे, त आज धनिया वाला रोटी खाबो, मसाला रोटी। मसाला बस धनिया। हाँ, मसाला तो, वो तो मसाला हे, धनिया हे। नो है मसाला। एक नंबर मिठावत हे संगवारी हो, गोभी आलू। ये दे कल के रहिस हे कपड़ा मन ला, तेला ओ खोली में रखे रहिस हे। रात हो जाथे त, है ना, नइ सुखाए रहे। शाम को धोए। शाम के धोए रहे, त इसने पहिली बता न त। ये दे सुखोवत हे बाबू हा। अब नहाए के तैयारी है ना, फिर नहा वहा के खा के रोटी खा के फिर प्रस्थान करबो संगवारी हो, है ना। तो घी वाला लपेटा रोटी धनिया डाल के, धनिया मार के कहत हे। चल, अब महूँ नहा लेत हूँ, ठीक है। महूँ तिरिया लेता अपन साथ। मैं अपन रोई में धरत हूँ ना, रोटी में दे। निकाल अब खाबो, फिर तैयार होबो, फिर जाबो। अब अपन घर ले खा के जाबे त बाहिरो में जल्दी मिलथे। अउ नहीं खा के जाबे त? नहीं खा के जाबे त नहीं मिले। कौन कहे? मिलही, फिर देरी में मिलथे। एखर ले अच्छा घर ले खा के जाना चाहिए। हाँ, घर ले खा के जाना चाहिए। चाहे अब कतको बेर ही मिले। हाँ, तुरंत खा के जा रहिबे, तुरते दे दिही त। तुरंत ऐसे नहीं मिलेगा, बिना बैठे उठे चाय पानी पिए आधा एक घंटा बिना। ऐसे। ठीक, तुरंत मिल जाथे तब वो अच्छा। खा के जाए रहिबे, ठीक रहिथे। थोड़ा से हल्का भोजन करके घर ले निकलना चाहिए। चुंदी धो गया। बोलो, इसमें अच्छा लगता है। गोभी आलू, हाँ, सूखा। सूखा। रसा हो, ठीक लगता है, ज्यादा तो हेर देना, कौन खाही? तो दे संगवारी हो, खाना खा के था, रोटी खा के उठ गेन, अउ बर्तन मन रहे तेला साफ करत हे। साफ कर लिही, ओखर बाद सब ला रख दिही बर्तन ला अंदर म, ओखर बाद फिर तैयार होही, त फिर महूँ होही बन हो जाही तब। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। सुनील निर्मलकर जी के ओखर बेटा के जन्मदिन हरे, नाम तो नहीं पता, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। संगवारी हो, अपन मया दुलार इसने बनाए रखा और कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे तेन ला। और संगवारी हो, अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।